जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। आज है इतवार संगवारी हो, अउ इतवार के व्लॉग जो है मैं अभी से शुरू करत हूँ। त मैं हूँ अभी फिलहाल छत म, देख सकत हो काली जुआर शनिवार के ना पूरा कपड़ा लत्ता धो ले रहूँ, त आज ज़्यादा मोला कपड़ा लत्ता धोए बर नहीं पड़िस, त थोड़ा बहुत ही हवय जेला मैं हा धो दे हूँ। अउ देख सकत हो आप मन हा, हमर घर कुछ कुछ धान जे सुखा हे, कुढ़ा हे, ये सब चीज़ चलत हे। त आज मैं हा किसने वाला हूँ पपीता, अउ बनने वाला है काली जुआर पपीता बरी। त पपीता बरी के रेसिपी सीजी ब्लॉगर ममता में है, त मैं सोचे हूँ कि आप मन ला रेसिपी नहीं देव, व्लॉग में ही डाल दूँ ऐसे कहिके। त बहुत सारा पपीता लेके आ गए काव्या के पापा हा, त बस वही ला किसहूँ, अउ ओकर बरी जो है काली जुआर बनही। आज तो किस विस के रखूँ दाल वाला भिगा के। त आज के व्लॉग में आप मन ला जो भी देखे बर मिलही, बने रहू आखिरी तक के संगवारी हो। उम्मीद है आप मन ला पसंद आत होही व्लॉग हा, अउ ज़्यादा से ज़्यादा लाइक करे करो, शेयर करे करो, काबर के आप मन सपोर्ट करथो ना, त बहुत ज़्यादा खुशी मिलथे। अउ देखो गाना फिर चालू हो गए, जैसे गाना बंद होइस ना, मैं वीडियो के शुरू करे बर आहूँ, कॉपीराइट आ जाथे संगवारी हो गाना से। त चलो फिर आप मन से मैं थोड़ा देर बाद बात करत हूँ, जब ये गाना बंद हो जाही त, या फिर देखत हूँ, है ना, शादी चलत हवे तेकर सेती ना ये सब गाना वाना बाजत हे। त चलो संगवारी हो, मिलत हूँ थोड़ा देर बाद। दोपहर के समय संगवारी हो, देख सकत हव आप मन ह बाबू ओकर पापा के मस्ती ला। अउ संगे म हमन एक कोती करत हन पपीता के किसाई। त पपीता ला किसत हन संगवारी हो। अउ एकरा बढ़िया से गाड़ी ला चालू कर दे, ओकर पापा अउ बाबू के एक्टिंग ला देख, कैसे चलावत हे तेला, है ना। ओकर पापा संभाले हे, वो चलात हव, एक्सीलेटर देत हव, ऐसे कहिके कहात हे। बिल्कुल डरे वरे नहीं संगवारी हो। अउ लइका एकदम खुश हो जाथे खेले वेले बर। अउ बाबू ना थोड़ा से निडर हे शुरू से, काव्या ला कहिबे ना त बैठे बर थोड़ा डर्राही ओहा, पर बाबू हा बिल्कुल भी नहीं डर्राय। त चलो आप मन ला दिखात हूँ मैं हा कि हमन हा का करत हन, अउ आज के व्लॉग में जो भी होही देखे बर मिलही, त व्लॉग में आखिरी तक के जरूर से बने रहू। त एकरा संगवारी हो, मैं अउ काव्या के चाची किसत हवन काला, पपीता ला। पपीता ला काव्या के पापा ला ले रहिस हवे बहुत सारा, जैसे कि मैं आप मन ला बताया हूँ। त उही ला किस देथन, ओकर बरी बनाबो काली जुआर। त ओकर बरी बनाहूँ मैं हा, है ना। त एकरा सब चीज रखा है, तेकर साथ मक्खी भी इतना परेशान करत है कि पूछो मत। अउ हमर घर गाय गरू हे संगवारी हो, पासेच पास म कोठा ओठा है, तेकर साथ अउ भी ज़्यादा मक्खी आत रहिथे। त चलो सबो ला किस देथन, ओकर बाद फिर देखो आप मन हा कि शाम कन में का का बनाहूँ, कैसे कैसे करहूँ, जो भी चीज होही आप मन ला जरूर से दिखाहूँ। त काव्या ह पता नहीं अपन भाई सन झगड़ा होके आथे अउ गुस्सा गुस्सा में सब ला फेंकत हवे। देखो आप मन हा, अउ रूम में जाके रोना चालू करत हे। त एकरा काव्या के चाची कथे कि ले मैं किसन लगहूँ दीदी, अइसे कहिके। त बिचारी किसे बर आए रहिस हवे, देख सकत हव आप मन हा। त बस वहू हा किसत हवे, अउ महू हा किस देत हव। अउ बहुत सारा हो गे रहिस हवे, चार ठन पपीता के हा, एक ठन ला तो बचा ही देव मैं हा, कि रहन दे ला, सब्जी उब्जी बनाहूँ या कुछ रेसिपी डालहूँ, अइसे कहिके। तब ए दोनों भाई बहिनी के होवत हे झगड़ा, त मैं एमन ला निकाले हूँ, काबर कि बाबू अंदर म सो हवे तेकर सेती। त एमन ला मैं निकाले हूँ, अउ बाबू फिर परेशान कर देही, उठा देही, अइसे कहिके ओकर मम्मी कहात हे, फिर मैं किस नहीं सकूँ दीदी, एमन ला बंद करवा, अइसे कहिके। तब ए देखो संगवारी हो, बहुत समय लग गे रहिस हे एला किसत किसत, बहुत ज़्यादा समय लग गे रहिस हवय। अउ अपनो घला किसनी लाए रहिस हवय, देखो तीन ठन किसनी म किसत रहेन, लइका मन ह तक आके बीच बीच म किसत रहिस हवय। त एकदम बढ़िया जे हे निकले हे एकर, देख सकत हव आप मन ह गुदा हा। अउ एला अगर अउ ज़्यादा दिन रखतेव ना, त पकला जतिस, तेकर सेती कहेन कि इतवार के ही एला कर देबो, अउ सोमवार के जब लइका मन स्कूल जाही, त सबेरे से मैं हा एमन ला स्कूल भेजे के बाद म बरी ला बना दूहूँ, अइसे कहिके। त चलो फिर, त ए आय संझा कन के बेरा संगवारी हो, देख सकत हव आप मन ह। अउ मैं आहूँ छत म कपड़ा उतारे बर। त आज तो ज़्यादा कपड़ा लत्ता नहीं धो हूँ, थोड़ा बहुत ही रहिस हे, जूता उता ला धो हूँ स्कूल वाला, बस अतकी रहिस आज कपड़ा। अउ बिकट अकन कपड़ा जो हे, शनिवार के मैं धो ले रहूँ, ताकि रविवार को मोला ज़्यादा हेडेक मत होए, अइसे कहिके। त चलो फिर चलत हूँ मैं हा नीचे अब। अउ ये जूता उता ला बाद में लेके जाहूँ, छू के देखत रहूँ कच्चा हे का, अइसे कहिके। त सुखा गे संगवारी हो, घाम अच्छा तेज हवय। त चलो चलथन अउ करथन संझा के खाना पीना के तैयारी। अउ वैसे आय आज बाजार, त देखथों का का लेके आना हे या जाना हे कि नहीं जाना हे तेला। त ये देखो आप मन ला मैं दिखात रहूँ, धो हूँ जूता चप्पल तेला। त चलो नीचे चलथन। त संगवारी हो, बस अभी कपड़ा लत्ता ला लेके आत हूँ अउ सांझ हो गए हे अउ आज हे हमर गांव के बाजार। त देखत हूँ मैं बाजार जाहूँ कि कुछ कुछ काव्या के पापा ले आही। अउ काली जर भैया आगे रिहिस ना सब्जी वाले, त टमाटर हे, पत्ता गोभी, करेला, कुछ कुछ सब्जी मैं हा ले ले हूँ। त बोलहूँ वही ला, आप मन के रिक्वेस्ट हे मेथी पराठा के, गोभी पराठा के, मूली पराठा के। त अगर मिल जाही आज बाजार म ना, त काबर के आज के दिन हटरी लगथे, त बहुत ज़्यादा कुछ मिले बर मिल जाथे, पर बहुत जे है अच्छा खासा सब्जी बुधवार के मिलथे। वो दिन मेन बाजार होथे अउ बहुत अच्छा अच्छा सब्जी आथे, एकदम ताज़ा ताज़ा। त फिर देखत हूँ, अगर आज नहीं जाहूँ त बुधवार के जरूर से जाहूँ मैं हा, आप मन के रिक्वेस्ट बर लाए बर, है ना। अउ अभी मोर रेसिपी जो है करना है, आज देरी होगे, मोर रेसिपी नहीं कर पाहूँ। त चलो फिर देखत हूँ का करहूँ तेला, बाजार जाना है कि रेसिपी। त अभी संझा के 4 बजने वाला है, 10 मिनट बाकी है। तब चलो संगवारी हो, मैं हा मोड़ देथों कपड़ा लत्ता ला, ओकर बाद फिर सोचथन कि बाजार जाना है कि नहीं, का होही होही, जो भी आप मन ला देखे बर मिलही मोर ब्लॉग मा। अउ लइका मन बाहर मा साइकिल चलात हे, मस्ती करत हे बाहर मा। एकर सेती मैं हा आज वीडियो जो है ज़्यादा नहीं कर पाऊँ संगवारी हो, काबर कि बाहर में जो है गाना चलत हवय, अउ गाना से कॉपीराइट आ जाथे, आप मन ला पता है, तेकर सेती। त चलो मिलथों आप मन से बाद मा। त ए आय संझा कन के बेरा संगवारी हो, वैसे तो सांझ हो गए, पहली आप मन ला बता देव। त मैं धरात हूँ एकरा चूल्हा मा आगी। मैं बनाहूँ रेसिपी सीजी ब्लॉगर ममता बर, अउ एमे भी ब्लॉग कंटिन्यू चलत हे दोनों मोबाइल मा। ते देख सकत हो आप मन हा, एकरा मैं आगी धरा देत हूँ, अउ ओकर बाद फिर आटा वाटा सान लूँ संगवारी हो। आज मैं बनाने वाला हूँ अंगरा रोटी, ओकरे रेसिपी बहुत ज़्यादा रिक्वेस्ट रहिस ना आप मन के कि दीदी तेहा अंगरा रोटी के रेसिपी नहीं लेके आथस, अइसे कहिके बहुत सारा रिक्वेस्ट है बहुत झन मोर सब्सक्राइबर मन के, जल्दी जल्दी पूरा करूँ, है ना, वो चैनल में। त देखो संगवारी हो, एकरा मैं धरा ले हूँ आगी, एकर बाद मैं हा सान दूँ आटा वाटा, आटा वाटा का बोलत हूँ, आटा सान दूँ। अउ चलो फिर, त एकर आटा ला मैं हा सान ले हवं, अउ आखिरी में आप मन ला थोड़ा बहुत कैप्चर करके दिखा हूँ, देख सकत हो आप मन हा। ते देख सकत हो संगवारी हो, बढ़िया से आटा ह सना गे हे। अउ एती मोर आगी भी बढ़िया से धर ले। अब मैं ह तावा ला भी मांज के ले आहूँ। त ए आय हमर चूल्हा डहर संगवारी हो, ए कोती जो है खाना पीना बनथे रोज के, अइसे नहीं है कि नहीं बने, है ना। जैसे कि आप मन ला मैं हमेशा बतात हूँ, सुबह शाम हमर घर इती खाना बनथे, गैस में भी बनथे, दोनों में बनथे, तभे होथे अइसे कहिके। त एकरा देख सकत हो, बढ़िया से मैं ह आटा सान के तैयार कर ले हूँ अंगरा रोटी बर। अंगरा रोटी, मोटा रोटी, अंगाकर रोटी, जे भी नाम से आप मन ह जानत हो। अगर आप मन एकर रेसिपी ला नहीं देखे हो ना, जाके जल्दी चेक करो सीजी ब्लॉगर ममता में। एकर पूरा रेसिपी अउ टमाटर की चटनी के रेसिपी मेहा दे हवं ओमे। त चलो एला मैं थपट देथंव बढ़िया से, अउ एला थपटे बर ना मोला बिक्कट मजा आथे। चलो आप मन ला दिखात हंव। ये देखो संगवारी हो, कइसे मेहा थपटत हंव। अउ ए मोबाइल में ना थोड़ा सा आवाज़ ना घरघरात हे, पता नहीं का कारण हरे, सेटिंग के प्रॉब्लम हे या मोबाइल के खुदे प्रॉब्लम हे, मैं एला समझ नहीं पात हंव। बहुत जल्दी कोशिश करहूँ कि ठीक हो जाए, नहीं होही तब फिर का करना हे, यहू ल देखथंव संगवारी हो। ये नया मोबाइल में थोड़ा सा आवाज़ ऐसे ही आत हे। त चलो मैं एला थपट देथंव अउ ओकर बाद एला बढ़िया से पका लेथंव, फिर आप मन से मिलथंव, है ना। त तावा ला पहले धो के आथंव, फिर त मैं जात हंव तावा ला मांजे बर। अउ लइका मन अभी कोनो नहीं हे, सुमसाम लगत हे ना, आप मन ला दिखत हे, काबर कि ओमन गे हे बाजार। जैसे कि मैं आप मन ला कहे रहूँ ना, बाजार जाने वाला हे, ऐसे कहिके, तो ओमन बाजार गे हवय। अउ मैं एती रेसिपी के तैयारी करत हूँ। ओकर रात ला मैं कहूँ कि मैं रेसिपी बढ़िया से कर लेथंव, नहीं ते फिर ओमन आही तब तो कुछ नहीं करन देव। एकरा देख सकत हो आप मन, पपीता के छिलका ला रख दे हूँ, गैया मन खाही कहिके, साइड में आप मन ला दिखत होही छिले हो तेला। त चलो फिर संगवारी हो, मैं हा बना लेथंव अंगरा रोटी, टमाटर चटनी बढ़िया से। अउ एमे आप मन ला बस व्लॉग में जो भी होइस हवे, वो सब चीज ला रूटीन में आप मन ला दिखा देव, है ना। ये छोटे से व्लॉग कैसे लगिस आप मन ला बताहू जरूर कमेंट करके। त चलो मैं बना लेथंव, फिर आप मन से मिलथंव। त अभी बजत हे संझा कन के 5:30 के आसपास संगवारी हो, अउ एकरा मोर रेसिपी ह बन के कंप्लीट हो गे रिहिस हवय। त मैं एला तोड़ के लइका लोग मन ला दे दे रहे हूँ। देख सकत हो आप मन ह, बहुत बड़े जन बना दे हूँ मैं ह, अउ तावा के हिसाब से बना दे रहे हूँ। त ए संझा के समय संगवारी हो, अभी जे सब्जी उब्जी लेके आ जाही, अउ मैं मक्खी के मारे इतना ज़्यादा परेशान हो गए हूँ ना, मैं का बताऊँ। त ए व्लॉग कैसे लगिस आप मन ला बताहू जरूर। छोटे से नहीं, करत करत 10 मिनट के हो गए संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। एकर बाद बिल्कुल भी हिम्मत नहीं होइस मोला करे के व्लॉग आगे। त चलो फिर मोला देव विदा। नमस्कार संगवारी हो, जल्दी मिलथों नवा वीडियो के संग।